अरे चला बैठा न यार, के बजे जाहा, पूरा ही तीर निपोर सटर पटर करत हो तुमन हा। अरे जलेश्वर आही तभे जाबो धन ओला अइसने छोड़ के चल देबो? अरे त कै बजे आही देख ना, पूरा यही में सांझ घट रहे हो त के बजे बैठ के जाहा, ओतेक दूरिहा जाना है रतनपुर तुमन हा। अरे चला बैठा हो, छोड़ा। अरे अतका बेर ले अगोरत हन, थोकन अउ अगोर लेथन। अरे ओखर चक्कर म रहिबो त जायत ला नहीं मिलही, गाड़ी वाले फोकट के पैसा भर देबो। वो दे आ गे जलेश्वर, चला बैठा। अरे कोई टाइम आय के, देख के दे, 3:45 ही तीर बजत हे, अउ तैं अभी आवत हस। चल बैठ, आ गेस त। भइगे भाई, मैं नइ जांव यार, गुसियाहा झन। कइसे बात करथस यार, सही बता ना। सही में नइ जांव, मोर घर सगा हे। अरे मैं जानत हों एखर चाल, सब तोरे सेती हरे। अब ले हमर रतनपुर म रहितेन, हाँ, अउ चार पांच जगह घूम डरे रहितेन। हाँ, तैं अपन गाड़ी किराया 900 रुपया दे, हम जाबो, देरी होथे। या मैं काबर गाड़ी किराया दूहूं यार, मैं तो जाबे नइ करत हंव। हाँ, त तोर गाड़ी किराया ल हम थोरी देबो, ओतेक ओतेक 900-900 रुपया ला, हैं? एहू निपोर के सगा मन एक दिन पहिली नइ बतातिस, आवत हन कहिके, तुरते बताथे। हाँ, त वो तोर समस्या, तैं हमला अपन गाड़ी किराया दे। अरे छोड़ ना यार, सुघर हेल मेल के बैठत जाबो। कोचकेच कहिया जाहू, तेखर ले बने हेल मेल के जाहू, मैं काबर दूहूं पैसा ला? अरे कइसनो हे, हम चल देबो, तैं हमला गाड़ी किराया दे अपन। मैं नइ जात हंव, तभो पैसा देथंव, अब देखबे मैं का करत हंव। चला बैठो तो चला, देरी होथे, पूरा टाइम हो गे। सारा जलन खोट्टा हे, पैसा दे हंव कहिके अपन जगह म आह बार बार पथरा ल मढ़ा दे, ओहू म डोर म बने कस के। ले तहीं बता, कोनो आह बार बार पथरा ल अपन जगह म रखही? मैं तो लेगत नइ रहेंव। ए दे, जेखरे सेती हरे।